सभी के जय मसीह। भाई और बहन मन, दोस्त मन, मैं आशा करूँ प्रभु यीशु मसीह का नाम में तुमने सब सही सलामत है। और तुमने कर बीच में फिर से मैं छोटका वीडियो क्लिप कर माध्यम से कुछ विषय के लाइन हूँ, तो कृपा करके पूरा देखबा वीडियो के और लाइक और शेयर करबा। तो कुछ विषय के उ विषय में जाए से पहले छोटका प्रार्थना करेला। धन्यवाद स्वर्गीय पिता परमेश्वर, महान राजा प्रभु, आपका महिमा और स्तुति होने पाए। और प्रभु हमें वो बुद्धि ज्ञान दे, हमें प्रकाश दे, ताकि मैं इस टॉपिक को मैं अच्छी रीति से रख पाऊँ और जितने भी लोग देख रहे हैं परमेश्वर, उन सभी को उस विषय को समझने की बुद्धि ज्ञान दे, ताकि प्रभु आपकी महिमा और स्तुति होने पाए। इस छोटी प्रार्थना यीशु के नाम पे, आमीन आमीन। तो भाई और बहन मन, तूने ये फोटो के देख के तो याद लग गलक है। और उस साइड में जो लिखा है का है सिक्खा संसार यहाँ की वस्तु। तो हम ये वाला बात ये दुई गो विषय में हमें बुझे कोशिश करब, बुझब समझब। तो देरी ना करते हुए हमें बचन कर और जाइला। तो नहीं स्क्रीन में देखे पाता यशायाह 30:21, जब कभी तुम दाहिने और या बाएं और मुड़ने लगो, दाहिने या बाएं और मुड़ने लगो, तब तुम्हारे पीछे से ये बच्चन तुम्हारे कानों में पड़ेगा, मार्ग यही है। तो ये यहूदी का जीविस मन कर पर ये बच्चन आज हम इनकर लेकिन भी लागू होला, तो हम इनके ऊपर ध्यान दे लेकिन मैं ये बच्चन के भी रही हूँ। तो कानों में पड़ेगा मार्ग यही है, इसी पर चलो। एक साइड में देखा था संसार, एक साइड में मसीह, बीच में मनुष्य। जब हमें मसीह के नहीं जान रही से टाइम में तो हमें कुछ भी चुनाव करत रही, पर अब मसीह में आए के हम इनके हर कदम में डिसीजन लेके चले लगला, चले भी हम हर कदम में डिसीजन लेके का, लेकिन हम इनके मसीह में हो के होली तो संसार से अलग अलग। तो चुनाव जब आवेला, जैसे नु बचन को होते पीछे से बचन ये बचन आवे के, तो हमार जब चुनाव आवेला परिस्थिति ऐसा ना जाला, तो उस चुनाव में शैतान का बहुत बड़ा खेल है। वो हम इनके बहुत आदमी फैसन भी फंसाई भी देवेला। आज भी मसीह जब बड़का बड़का प्रॉफिट पास्टर मन लालच में फंस जाए, इस सारा चीज जैसे लालच इस संसार की वस्तु में फंसाई देगा। और ऊ मन कर द्वारा जे विश्वासी में ना है ऊ मन भी फंस जाए। बहुत सारा लोग ऐसा फंसल हैं। तो आगे हमें नुके समझे कोशिश करब। तो हमें अगर संसार में देखे तो बहुत सारा चीज़ देखे के, संसार बोले तो बहुत सारा बात है। और मसीह कर और देखे ले एक जूती ही दिसेला और सब पहाड़ी पहाड़ दिसते है, जैसे फोटो में फोटो कर बदल होता हूँ। पर हम इनके के समझे के वो पहाड़ तो दिशा थे। जब हम पहला प्रभु के जाने ला विश्वास करे थे ना, पहाड़ एकला दिसेला। पहाड़ मतलब संसार कर चीज़ के छोड़े का आते, मतलब कष्ट है कि नहीं आदमी के कष्ट तो ना है, पर पहला ओकर ऐसा ला ले ई चीज़ के करेंगे वो चीज़ के करेंगे हुए, और ओकर आगे तो हम कुछ भी करत रही। तो है लेकिन चुनाव करे लेकिन बहुत बड़का ये हो जाएगा। तो मसीह में तो मसीह का में आए के चले कठिन लगला, पर ई के भी जाने के पहाड़ के अगर हमें पार करब तो हम इनके हीरा मोती कहाँ मिलेला? पहाड़ में मिलेला, संसार में नहीं मिलेला। इसे शहर में नहीं मिलेला, सोना हीरा मोती नहीं मिलेला, पहाड़ में मिलेला। तो पहाड़ में अब हीरा मोती के हासिल करे है एक तो पहाड़ के खोदाई करके है, पहाड़ कर ऊपर हम इनके हिटके है। तो हम इनके यह लगिन शैतान वो हम शैतान कर भी बात आवेला। कुछ ऐसा परिस्थिति आ जाए जब जे कि डिसीजन लेवे का टाइम में, वो डिसीजन में बहुत बड़का खिलाड़ी है के हो। जैसे पवित्र आत्मा हम इनके कही कि ना कर, शैतान कही कार और लालच दिखाई दी, और हम इनकर तो मसीह में आवे से पहले से आदत है, जन्म से ही संसार के देखते आवेला, देखते है संसार का चीज़ है ना सीख। तो अलग हमके सावधान होए के ये वचन के कुलसिया 2:4 के, यह मैं इसलिए कहता हूँ कि कोई मनुष्य तुम्हें लुभाने वाली वस्तु से धोखा ना दे, लुभाने वाली वस्तु से धोखा ना दे। आगे बढ़े संसार की शिक्षा। हाँ ये अलग तो एकरे से हमन बता देख, 1 लाख में 1 लाख का 10,000 दसवास, 1 लाख का 10,000 दसवास। परमेश्वर उमन कहा भाई, परमेश्वर तुम्हें बहुत आशीष करेगा, बहुत आशीष करेगा। और ये दसवास के उमन को शिक्षा देवे ना से बेरा इस चीज़ के लागू करे, उमन को बहुत आशीष करी वैसे के। लेकिन दसवास हमके देखे ना के दसवास हमारे में लागू है ना के हमारे, लेकिन दसवास ना लगे तो हम इनके के समझे के तो दसवास हम इनके देवे के ना के उमन को दसवास के सिखाए ना और लूटे ना। इतना देवा परमेश्वर तो उन्हें कितना देवी गई। और ऐसा और आगे बढ़ेला, आपको बच्चन से ही बोला जाएगा। तो उन्हीं के हम इनके बच्चन से ही कहल जाई, उमन बच्चन से ही लेके कर मला की। लेकिन देख कुछ बच्चन हमार है के, कुछ बच्चन हमार ना लाए के भी जाने के। बाइबल का सारा बच्चन हमार लगिन है के ऐसा ना लाए, कुछ बच्चन हमार लेके, कुछ बच्चन के हम इनके लेके, कुछ बच्चन के हमार लगिन ना लाए, यहूदी मन कर लगिन रहे। तो ये क्या हम इनके समझे के देश मन कर लगिन तो हमारा लगिन पूरा बाइबल कर सब बच्चा ने हमारे लगिन लिखा है कि नहीं, हम के क्या नहीं जाते के समझे के। दसवास जैसे हमारा ना लाए वो व्यवस्था में व्यवस्था करे के व्यवस्था वो टाइम व्यवस्था पर यीशु मसीह में तो कट चुक लगू, व्यवस्था के पूरा कर लगू। अब हम इनके विश्वास में चले गए तो वो टॉपिक तो मैं बनाए रहा दसवास कर फिल्म मतलब, लेकिन फिर भी मौके कनेक्ट करे के तो लेकिन नहीं कर दिए। तो फिर उमन कहा भाई, मुझे मुझे प्रभु का आत्मा कह रहा है। फिर उमन कहा भाई, मुझे ऐसा झूठे भविष्यवक्ता बन ऐसा कहा, मुझे मुके प्रभु कर आत्मा कहा थे ऐसा कहा भाई। आगे बढ़ेला, आपको घर मिलेगा, आपको कार मिलेगा और काय को बचाना रहे टॉपिक में कोई उस स्लाइड के नहीं रखो तो इतने में समझ जाओ, मैं लंबा ज़्यादा वीडियो हो जाएगी कि नहीं रखो। तो फिर तुम यहाँ पहुँच जाओगे, फिर तुम यहाँ पहुँच जाओगे। अब तो कहीं मिली वो मिली पैसा सोना दान दौलत कर अगर बात के बताए ना तो ईमन तो तोर सोच कहाँ पुग जाए, यहाँ पुग जाई। और तो क्या करबे, 1 कर 10 देवे करबे। फिर तुम्हारे दिमाग की छवि, तोर दिमाग कर छवि कुछ इस प्रकार आई जाए। तो का दिमाग कर छवि बनाए के कहाँ कर यीशु मसीह कर बातों के लेके हम इनके छवि कहाँ कर बनाने चाहिए, हम इनके छवि दिशा नौला बना देवे। ये झूठे आवश्यकता कर काम है। और आगे हम इन बढ़ेला, फिर इनका क्या होगा, फिर ये गरीब बनकर का हुई, फिर ये गरीब बनकर का हुई, इनको कुछ भी नहीं चाहिए, का इनके कोनो नहीं चाहिए, घर गाड़ी बंगला सोना चांदी सब तो पैसा वाला मिलत है, तो का इमन के नहीं चाहिए कोनो। तो ईमन कर शिक्षा ऐसन ईमन कर शिक्षा कर द्वारा देख मसीह कर देख खड़ा होल देख वो बिगड़ा थे गिरा था भी, और जे खड़ा होए वाला है ओके खड़ा होए नहीं देता ईमन कर शिक्षा से। जे ईमन जे है ईमन के कोसवें के कहबे परमेश्वर के कहबे, अरे परमेश्वर तो हम इनके नहीं देखतीस हमारा हालत का है। तो ये पैसा ही वाला मन का घर गाड़ी सब धन दौलत देवेला परमेश्वर के कि मन निराशा हो के कर सकें परमेश्वर जगन। और वो निराशा का लगिन हो भाई ए दे मन कर ऐसा शिक्षा कर चलते। लेकिन आगे परमेश्वर का कहल हम ओके देखा बच्चन से, ठीक है। जे पैसा वाला है के तो तनिकुन मैं बात करे दो ना, जे पैसा वाला है के और उकर से आगे एगो बात कर और रख दो ना, शैतान बहुत चालाक है, शैतान चालाक है ये सब हर जाना। लेकिन बहुत से आदमी कहना हम इनकर बात के शैतान नहीं जाने लगे है, हम इनकर बात के सब जाने लोगों। खाली कि हमार ऊपर हमार तो शरीर है, शरीर भीतर हमिन भी एगो आत्मा है, आत्मा हम इस शरीर कर भीतर है। तो शैतान जो है के वो भी आत्मा है के, भले ओकर जगह शरीर नहीं है, लेकिन आत्मा तो है कि होगा हमारे भीतर, तो वो आत्मा है के ओकर रग में शक्ति है हमन कर बात के समझे। बहुत से आदमी का हमन कर सोच विचार के नहीं जाने लगा के सोचे में तो डाले लोग बात के ई कार तो कैलू वहाँ लुटेक जावे इतना माल पाए जावे, अलग अलग विचार मतलब अलग अलग टॉपिक में अलग अलग विचार डाले वाला है। तो और तो काले के कहवे कि नहीं जाने ला तो जैसन तोर भीतर जे आत्मा है वो आत्मा ही हो। भले हमार लगन तो परमेश्वर ये शरीर दे है, शरीर है हमार लगन, ओकर लगन शरीर ना है। तो आत्मा वो शैतान ये ला भूल ना करबा कि शैतान हमार सोच विचार नहीं दे रहे जाने लोग। तो और बहुत से बात ये भी है कि हमें अगला साल अगर यदि कुछ कार्य कला है, घर बनाए कला है या कार किने कोला है या कुछ कार्य कोला है, तो हमन घर में ना एक दिन तो बात करबे घर अपन परिवार कर बीच में नहीं। तो वो टाइम में का शैतान को कान के दुयो कान के मुँह के थोड़े रहे, शैतान तो इन टाइम हमारे पीछे लगले रहेला नहीं, बच्चन बताएला शेयर कर लेखा रेडी है वो फाइट खाए ले तो सुनेला, वो सुनेला और वो सुन के वो जानेल कि वो तुहने वो चीज़ के करे वाला करबा। और तूने तो पैसा वाला आदमी तो करबे गाड़ी निकले प्लान पैसा है अगला साल की नब तब गाड़ी मन ऐसा बते रहे ऐसे ऐसे झूठे भविष्यवक्ता कर जगह ना कर जबे से बेरा शैतान को वही बात के लानी अगला साल तो ई हो गला है वो हो गला है। बहुत सारा आदमी कर टेस्ट मानी कि नहीं देखा हमिन सोच रही है हमिन बातें कर रही है ऐसा हालेलुया कह के एकदम रिसीव करें उनकर बात के इमन झूठे भविष्यवक्ता है, झूठा है संसार कर चीज़बाज में लोभ में ईमान फंसाई देते हैं। आगे मैं के देखो संसार से नफरत कर कहल परमेश्वर और ईमान कहाँ फंसात हैं ई शिक्षा मन ई कैसन शिक्षा दे के आदमी के कैसन फंसात हैं। तो फिर तोर सोच कैसन होगी ऐसन हो जाए मोर घर द्वार ऐसन वाला छवि तोर दिमाग में बन जाए। तो ईमान से बहुत सावधान, ऐसन वाला शिक्षा से सावधान दूर रह ऐसा वाला शिक्षा मन से कि वो मिले। और मैं कहे चाहो ना भाई बहने सब दोस्त मन के प्रभु कर जगन आबा तो बस सब चीज छोड़ के आवे कहला परमेश्वर अपना क्रूस को उठाए के। और परमेश्वर कहला कि मोर धराम और राज्य के तो खोज कर बाकी तो के कहला कि परमेश्वर के पूरा करे कहते हैं। और तोर जगह शक्ति ना खे उ जगह तो कोनो ऐसा चीज़ के मांग देवे दी दी परमेश्वर का हुए तो नाश हो जावे, तो ही नाश नहीं होले भी तो वो चीज़ के नाश कर देवे। तो लेकिन परमेश्वर जानेल कि हमिन के कौन चीज़ के दवा से तो हमिन सम्राक परेला और हमिन भी संभल के रहा और हमिन संतुष्ट हो रहा सके जानेला। अगर तो गाड़ी से लगने जानबे गाड़ी के मांग देवे गाड़ी के दी दी ऐसा गाड़ी के बस का हुए तोर हालत जैन बुझ के जबरदस्ती चलाई देवे एक्सीडेंट हो जाए कोनो हो जाए का हुए दूसरा के भी मार दिले तो हम मर गए। तो परमेश्वर ऐसा आंदंग मिंदंग काम नहीं करे तो वह लेकिन हम इनके समझे के। तो परमेश्वर सब कर लगे ऐसे बहुत से नहीं देखा था का परमेश्वर कर पूरा ओकरे पीछे चलिल बोल के हमारे लगे सब कुछ ऐसा एखान में बचलो परमेश्वर कर कैसे कर पाई गए आगे भी तो वही लेके हालत रहे। हाँ तो परमेश्वर हम इनके अब तक भी देखते हैं देखिए आगे भी और ऊपर पीछे चले से का नहीं करी तो ऊपर पीछे हम इनके चले खाई और वही लेकिन परमेश्वर जगन आवे खाई चीज बाज कर ली के नहीं प्रभु यद ऐसन ईमन कर पीछे हम इनके ईमन कर सोच विचार ईमन कर आशा से हम इनके परमेश्वर जगन आवे लगी। तो ऐसन आदमी के तोड़े को ऐसन आदमी कर भीतरे से विश्वास कमजोर करे को वाला मसीह कर दे खड़ा हो मसीह कर जे दे खड़ा हुई से के उसन उसन भविष्यवक्ता मन जे झूठे भविष्यवक्ता है कहीं मन वो तोड़ा था। तो आगे हम इन पढ़ेला उत्पत्ति 19:26 के पढ़ेला लूत की पत्नी ने जो उसके पीछे थी दृष्टि फेर के पीछे की ओर देखा और वो नमक का खम्बा बन गई, नमक का खम्बा बन गई। लूत का पत्नी ये तो जाना था लूत कर पत्नी सदोम और अमरा में जब विपत्ति अलग से टाइम में भागे कहला खाने कोनो लेके भागे ना खाली आदमी का हाथ धरा धरे के बिड़बिड़ तो कोनो चीज़ के लाने लगे निकल नहीं सकले भागा तो भागा तुरंत। ऐसा नहीं कि एगो गाड़ी रेडी कर ली धन संपत्ति सबके इकट्ठा कर ली बिजली कुचली बस आराम से डुकुड़ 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 जब ओला मौका नहीं मिला, ओला मौका इमन के नहीं मिला। निकला तो निकला, मैं नाश करे वाला हूँ। ईमन हाथ धरा धरे के जब निकले के टाइम में परमेश्वर कह रहे कि वापस पीछे मुड़ के देखबे ना कर कह रहे, लेकिन लूत कर पत्नी को वापस पीछे घूम के देख दिलक, आज्ञा उल्लंघन कर दिलक, खम्बा बन गलक, नमक कर खम्बा बन गलक। और नमक कर खम्बा का लेकिन बनलक, वो का लेकिन वहाँ पीछे मुड़ के देख रहे ओकर लालच रहे, लालची कर चलते अयो हमार घर दुरा धन संपत्ति कह के ओकर मन में लालच, उ लालच कर चलते पीछे मुड़ के ऐसा देखलक तो खम्बा बन गलक, नमक कर खम्बा। और एगो आज भी सबूत कर लगिन वहाँ है सदोम अमरो कर बीच में, आज भी ऊपर हुआ है तो उन्हें उस साइड में देखे पूरा था स्क्रीन में आज भी है। और ये आत्मिक बात है कि ये नमक को आज भी पूरा संसार में इस्तेमाल करा जाता है मसीह समाज में। आत्मिक बात है कि एगो ये वाला नमक, नमक का चीज़ है के, नमक का चीज़ है के स्वाद, स्वाद। आगे ये वचन के पढ़े लेला, तुम ना तो संसार से और ना संसार में की वस्तु से प्रेम रखो। यदि कोई संसार से प्रेम रखता है तो उसमें पिता का प्रेम नहीं है। यूहन्ना पहला यूहन्ना 2:15 में पढ़ल से अदय सन कहते हैं संसार से प्रेम रखे नहीं कहते हैं, संसार की वस्तुओं में से। और ये मन का शिक्षा का है कि ये मिली तो के वो मिली तो के, प्रभु ये देख जाते वो देख जाते हैं, झूठा झूठ है गई। ईमन कर पिता झूठ कर पिता है क्या, एक हमन के बचे के। और ईमन गो परमेश्वर देख बचन का बतलक, और ईमन गो का इस्तेमाल करना से लालच देवना, लालची है की गो। ई लूत कर पत्नी के जो नमक है का लगी नमक बनलक लालच कर चलते वो नमक के ईमान को ऐसे इस्तेमाल करा था। बच्चन ले के ई लालच वाला नमक लूत कर पत्नी वाला नमक के लगाई के पूरा इस देवे ना आगे बढ़े बस। हमनी मैं एखन बच गलो, एखन बहुत आदमी वो चीज़ के खाई के कुछ क्या हुआ ना उसन पास्टर मन जागन उसन प्रॉफिट जगन और सुने न उसन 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 झूठा भविष्यवक्ता मन कर और उमन कर बीच में उमन एहे लगिन इस चीज़ के कारण का कि तुमनी आवा हमार जगन उमन ई वाला नमक एहे लगिन मिलन ताकि तुमनी उमन जगन आवा। अगर ई वाला नमक के नहीं मिलाई तो तोनी नहीं आबा ओकर जगन, और ओकर जगन तोनी आबा। ये अगर ये नमक का मिला देले तो स्वादिष्ट है कि नमक, तो तोनी आबा होले ओकर जगन झोला ओकर भंडार में भर भर के ढालवा और ढालेन भी ढालते आवा था भी। ये है हम इनके बच्चन से भी देखे थे कि परमेश्वर का काल संसार कर चीज़ से का कहते और ईमन का सिखाते। तो ये के लालच कर नमक ईमान गो लूत कर पत्नी कर जो सदोम और अमरा कर जे नमक है वो लालच कर चलते पीछे मुड़ के देखलक और नमक बन गलक, और वो नमक ऐसे भी इस्तेमाल करा था ईमान झूठे भविष्यवक्ता मन। तो ऐसे से हम इनके बहुत सावधान हो गए। आगे हमें बोले चौकस रहो कि कोई तुम्हें उस तत्वगुण और व्यर्थ धोखे के द्वारा अपना आहार ना बना ले जो मनुष्य की परंपराओं और संसार की आदि शिक्षा के अनुसार तो है पर मसीह के अनुसार नहीं। और मैं कह दूँ ना छोटका बात पहले का एक रहे लेकिन अब कहता मुझे याद लगलक। अगर अविश्वासी मन कर हाथ लग जाए वीडियो को और तूने देख पा तूने यदि ठेस लगे बोले क्षमा करवा कृपा करके तूने कर ऊपर एक है। अगर यदि देखबा वाले देखबा और नहीं देखबा वाले नहीं, ये एक्चुअली हम मैं ये वीडियो बना कर कारण एक है कि मैं विश्वासी मन कर लगी नहीं बनाता हूँ। तो देखा का कहा थे बच्चन को आहार बनाए, तो आहार उमन बनाते व्यर्थ धोखा देवा थे उमन मनुष्य कर परंपराओं संसार की आदि शिक्षा। तो इस चीज़ को आज चलत है हमार मसीह कर देह के तोड़े में बहुत ज़्यादा झूठे भविष्यवक्ता मन जे निकल खड़ा है, मन वो तोड़ा था और तोड़ते हैं मन नमक मिलाई मिलाई के स्वाद के स्वादिष्ट बनाए बनाए के परसत है आदमी के रकन जहाँ स्वाद लगे हुए जब भगवान। अगर परमेश्वर कर लिखे एकदम डायरेक्ट देशन कह दो से संसार से तूने अलग रहा, परमेश्वर कर खोज में रहा। कल से अब आदमी तो ये हफ्ता कह देवल से अगला हफ्ता से अलसी है जे कोनो नहीं मिले। दूसरे कर आदमी का सोच विचार से नहीं, मतलब परमेश्वर कर खरी शिक्षा के अगर यदि बाटे चालू कर पहले आदमी जे चर्च गिर चर्च में जे एकदम भरल रहल नहीं वो फका फका लगी, लेकिन वही आदमी अभी वो जगन जे आदमी बुझी बात के मसीह जीवन आसान ना लगे। एक वर्ष देखबल आसान भी है, आसान है के, और एक वर्ष कठिन भी है। हमन के हर चीज़ के त्याग लगी शरीर कर सके मारे के कहीं नहीं परमेश्वर। तो इतने हैं बात करके मैं अंदर मैं शायद पूरा डिटेल्स में बताए नहीं पर लो है, रख समझाए नहीं ये बात के। तो तूने के स्लाइड भी यह लगन रख रहा हूँ कि तूने खुद भी समझ काली के जितना मसाला मिलावे उतना वीडियो लंबा होते जाए, तो वह लगन शॉर्ट में ही और बगरा लंबा भी हो जाते। बगरा लंबा वीडियो तूने देखल भी नहीं ना, बहुत से आदमी देखे भी नहीं पाए ना, बहुत से आदमी देखा ना देखा ला मन के बहुत बहुत धन्यवाद। परमेश्वर आशीष करें। तो हम इनके मजबूत हुए खरी शिक्षा में, हम इनके बने थे खरी शिक्षा, हम इनके परमेश्वर का राज्य में प्रवेश करे लगे मदद करें। ऐसे नंदंग मिंदंग शिक्षा जे मन शिक्षा देवत ऐसे नहीं देख, लेकिन संसार कर शिक्षा में फंसा देते हम तो बहुत ज़्यादा चालाक हम इनको लगे। तो इतने ही करके इतने ही बात करके हमको अंत करो ना इस छोटका प्रार्थना छोटका वीडियो कर माध्यम से जो कुछ भी तुमने सीखे खोला परमेश्वर और भी बुद्धि के अंदर मुखे भी और तुमने के भी, ताकि मैं और भी गहरे अच्छा से बातों को लाने सकूँ और तुमने कर बीच में रख सकूँ और तुमने भी अच्छे से बुझे। तो ये छोटका करके सबको गॉड ब्लेस। जय मसीह सुबह के।